जने नेता बारन ए सबको स्टेज से उतारिए पीछे से जो जितना आदमी पीछे से उतारिए यहाँ पर जगह नहीं है स्टेज पर आके ड्रिंक करके रखा है बंद कर दीजिए प्रोग्राम बंद कीजिए ना छोड़िए छोड़ दे शशि भाई रहे ना रहे दो स्टेज भाई सामने खाली कर दो आराम से रहिए हेलो मुकेश भैया देखी जितना भी परेशानी बा मंच पर बा एने केहू में दिक्कत नहीं खे एमने केहू में दिक्कत नहीं खे ढेर चढ़ा को के बोका बनत रहलो अपन प्रोग्राम अपने नासे में लागल बरलो ना लोग नहीं क्या बोलो तो पागल चोदा भाई मां ई लोग में दिक्कत नहीं खे ना ई लोग को हम सपोर्ट नेता में या बानी मुखिया अरे तो जितना बिगड़ता उन्हें देखे अपने आदमी बिगाड़ रहा है क्या कीजिएगा आप लोग से नर्म निवेदन हाथ जोड़ के आप लोग प्लीज आप लोग आनंद लीजिए पीछे थोड़ा थोड़ा करके क्योंकि कलाकार को भी गाने में सुविधा हो गाय अजय भैया सुनो ना अनेक ढेरे लोगवा भइल केहू लालू ना होई अनेक ढेरे लोगवा भइल केहू लालू अरे गरीब के ऐसन मसीहा केहू दयालु ना होई अरे सुनो प्यारी ना जादो अरे गरीब के ऐसन मसीहा केहू दयालु ना होई नेता ढेरे लोगवा भइल केहू लालू ना होई नेता ढेरे लोगवा भइल केहू लालू ना होई यही बगले में गांव है वो चिरान गांव बानू जहाँ के राम बाबू चाचा हवा 24 जून के हमारा और अनुपमा के साथ प्रोग्राम हो जावे राम बाबू चाचा ओइजे ही गीत हम गौले रहनी डोरीगंज के बगल में जितना बालू घाट बा मुश्किल चलल मुस्कोइल सुन के बालू ना होई अनेक ढेरे लोगवा भइल केहू लालू ना होई अनेक ढेरे लोगवा भइल केहू लालू ना होई अनेक ढेरे लोगवा भइल केहू लालू ना होई अनेक ढेरे लोगवा भइल जितेंद्र भैया के बहुत बहुत धन्यवाद रउरा हमरा खातिर रुकनी गाना सुने खातिर इहे रउरा से आशीर्वाद मांगब कि भाई के ऊपर ई प्रेम दुलार आशीर्वाद बनौले रखब ए गोलू बाबू पर संगे संगे सब कलाकार पर भी अरे बाप हो आहा तनी बात आहा तनी मनी बात हां भैया से यह आग्रह कहनी है कि जीवन में विधायक मंत्री तो हम बहुत देखनी लेकिन इतना गोलू राजा के माने वाला बहुत कम लोग बैगो गाँव में अरुण चाचा बाड़न जे कलाकार के संगे संगे गोलू के बड़ी माने ले तो भैया से तो मजाक में कुछ आशीर्वाद दे मांग लेनी है बाकी एगो आशीर्वाद ऐसा रह देव जीवन में आशीर्वाद एगो जीवन में ऐसा गोलू के दे दे जौन हमरा खातिर यादगार रहे आ बड़ी हम आभारी रहो पूरा परिवार का तो भैया कुछ कहब दू सबका आशीर्वाद दे सबसे पहले तो हमने के मुखिया जी के सुपुत्र के बरबदू स्वागत समारोह में सबसे पहले मुखिया जी के राय जी के हम अपना तरफ से इनके पूरे परिवार के शुभकामना देते मंच पर उपस्थित बिहार के चर्चित गायक और गोरखपुर के चर्चित गायिका गोलू राजा जी और अनुपमा यादव जी का छपरा के इस धरती पर हम अपनी तरफ से और मुखिया जी की तरफ से हार्दिक स्वागत अभिनंदन करते हैं और उम्मीद करते हैं कि कला के क्षेत्र में दिन रात लगातार आगे बढ़े के काम दोनों आदमी करी अपना जौन गांव बा अपन जिला बा अपन प्रदेश बा ओकर नाम आगे बढ़ावे के काम करी हम
हमनी के तो देख रहा बनी आजकल बहुत सारा कलाकार लोग बा जो ये अभद्र गाना भी गावे के काम करता है। तो सबसे बच के अब बेहतर से बेहतर कला के अपना लोगों के बीच में प्रदर्शन करे के बाद आगे बढ़े के बाद ये शुभकामना बा दोनों आदमी के, तमाम टीम मंडली के साथी के, अजय जी हमनी के साथी जो कलकत्ता से आयल बारन, इनको के भी हमनी के तरफ से शुभकामना बा। छपरा के धरती पर स्वागत बा। और तमाम जो कलाकार लोग आयल बा जो अभी पीछे बा भीड़ में पता नहीं